اپنے پسندیدہ موضوع پر شوز دیکھنے کے لیے لائک اور سبسکرائب کرنا نہ بھولیے گا اور بیل بٹن پہ کلک کیجیے گا۔ السلام علیکم ناظرین، حقائق ٹی وی کے ساتھ میں ہوں آپ کی ہوسٹ عمائرہ سلطان۔ شو میں آج میرے ساتھ ہیں نور محمد قصوری صاحب، جو کہ سابق وزیر اعظم بے نظیر صاحبہ کے مشیر رہ چکے ہیں اور اس وقت پاک انڈیا بزنس کونسل کے چیئرمین ہیں۔ السلام علیکم سر، آپ سے میرا سوال ہے کہ چین کے قرض کے جال میں ترقی پذیر ممالک کس طرح سے پھنستے جا رہے ہیں اور آنے والے وقت میں پاکستان کے اوپر اس کے کیا اثرات ہوں گے؟ بسم اللہ الرحمن الرحیم۔ اصل میں جو چائنا نے اب یہ پچھلے 10-15 سال میں یہ سلسلہ شروع کیا ہے کہ اکنامک ڈپلومیسی کا ایک نیا نام اس کو آپ کہہ سکتے ہیں وہ دیا ہے، اور اس سے پہلے جو بین الاقوامی ادارے تھے جیسے IMF ہے، ورلڈ بینک ہے، ایشین ڈیولپمنٹ بینک ہے، اسلامک بینک ہے، یہ ادارے قرض وغیرہ دیتے تھے۔ ان کی کافی ان کے ایک ریسرچ تھی اور جامعہ جو آپ کہہ سکتے ہیں کمپریہنسو ورک تھا، اس کے مطابق وہ ہر ممالک میں مطلب رہ کے کام کرتے تھے، وہاں کے انوائرمنٹ، وہاں کے مذہبی روایات اور دوسری چیزوں کو دیکھ کے۔ لیکن چائنیز نے جو اکنامک ڈپلومیسی شروع، اس میں پہلا ہی جو اس کا جو وہ ہوتا ہے نقطہ، وہ یہ کہتے ہیں کہ ہم جو یہ آپ کو فائنینشیل اسسٹنس دے رہے ہیں، اس کو 15 سال تک آپ نے پبلک نہیں کرنا، اور اس کے جو تو شک ہیں اس کے معاہدے کی، ان کو آپ نے خفیہ رکھنا ہے۔ پہلی بات ہے کہ جو بنیاد ہی غلط ہوگی تو وہ آگے چل کے عمارت کیسے بہتر ہو سکتی ہے۔ پہلے تو کچھ لوگ کہتے تھے، لیکن اب تو دنیا بھر کے جو ماہرین معاشیات ہیں پاکستان کے، جیسے کہ ابھی چند دن پہلے امین حسن اصلاحی صاحب وہ جو نیشنل بینک کے پریزیڈنٹ رہے ہیں، اس کے بعد ہمارے اور ماہرین معیشت، پھر جو دنیا کا سب سے بڑا انسٹیٹیوٹ ہے اکنامک ڈپلومیسی کا جرمن میں، انہوں نے بھی آئیڈینٹیفائی کیا ہے کہ یہ جو فائنینشیل اسسٹنس چائنا کی طرف سے ڈیولپنگ کنٹریز میں کی جا رہی ہے، یہ کہیں نیو ایسٹ انڈیا کمپنی کی نئی جنریشن تو نہیں ہے۔ اس حوالے سے اگر ہم دیکھیں، ہم سے پہلے $100 ارب ہے جو ملائیشیا نے چائنا سے قرضہ لیا تھا، اور جو $100 ارب تھے اس کے بھی اسی قسم کے پروجیکٹ، جو ایک تو نان ڈیولپمنٹ پروجیکٹ تھے، وہاں کی جو آپ کہہ سکتے ہیں کہ ضروریات کو نہیں دیکھا گیا، پرائرٹیز کو نہیں دیکھا گیا۔ تو جیسے ہی مہاتیر محمد وزیر اعظم بنے تو سب سے پہلے انہوں نے انہی پروجیکٹ سی پیک کے پروجیکٹوں کا جائزہ لیا اور فوری طور پر حکم دیا کہ جو ہماری ضروریات نہیں ہیں، چائنا سے باقاعدہ جا کے مذاکرات کیے کہ ہماری یہ پروجیکٹ ہیں، تقریباً $60 ارب کے جو پروجیکٹ ہیں ان کو انہوں نے وڈرا کر لیا، اور ان پر تحقیقات کرائی گئی۔ تو آج یہ کہا جا سکتا بڑے تھوڑے سے عرصے میں وہاں کے جو اس وقت کے وزیر اعظم تھے نجیب رزاق صاحب، انہوں نے بھی اسی طریقے سے غیر ضروری اور جو پروجیکٹ تھے وہ شروع کیے۔ سر، نجیب رزاق صاحب کو تو آج سزا سنا دی گئی ہے اسی لیے کرپشن کے حوالے سے، وہی کہہ رہا ہوں ان کو سزا ہوئی ہے۔ تو اب اس کے بعد یہ پاکستان کے لیے بھی آج میں یہ سمجھتا ہوں کہ دروازہ کھل گیا ہے کہ وہ سی پیک کے جو پروجیکٹ ہیں ان کا دوبارہ سے آپ غور کریں، جیسا کہ میٹرو سسٹم ہے ہمارا، اورنج ٹرین کا جو پروجیکٹ آ رہے ہیں۔ سر، مطلب آپ کہنا چاہ رہے ہیں کہ جو ہمارے ساتھ سی پیک کے معاملات چل رہے ہیں، منصوبے چل رہے ہیں، تو ہم ان کے اوپر جو کرپشن کیسز سننے میں آ رہے ہیں کہ کچھ رپورٹس آ رہی ہیں کرپشن کی، تو اس کے اوپر بھی انکوائری ہونی چاہیے؟ نہیں، بالکل ہونی چاہیے، اور اس کو دوبارہ جائزہ لینا چاہیے، اور ہمیں بھی جس طریقے سے مہاتیر نے چائنا کے حکام سے بات کی تھی اور پروجیکٹوں کی جو ہے پرائرٹیز وغیرہ فکس کی تھی، ہمیں بھی اسی طریقے سے پرائرٹیز فکس کرنی چاہیے، اور چائنیز سے خاص طور جیسا کہ ابھی چند دن پہلے ایک آیا تھا کہ ہم لوگوں نے اسی پروگرام میں کہا تھا کہ جو کئی الیکٹرک کمپنی ہے اس میں جو، اور کراچی کول پاور پروجیکٹ ہے، اس کے متعلق ہم نے جب یہ ایک پروگرام کیا تو اس پر حکومت نے چائنیز گورنمنٹ سے مذاکرات وغیرہ شروع کر دیے کہ اس میں $3.5 ارب کی جو ایکسیس پیمنٹ تھی، زیادہ پیمنٹ۔ تو میں یہ سمجھتا ہوں اور بڑی ذمہ داری سے کہہ رہا ہوں کہ پاکستان میں جو پاور پروجیکٹ ہے
मेट्रो प्रोजेक्ट है और ट्रेन है, सिस्टम है, बस सर्विस है, ये सारे प्रोजेक्टों में ह्यूज लेवल की करप्शन है, मिसमैनेजमेंट है, इमोरल प्रैक्टिसेस है। इसलिए बगैर इससे कोई दोस्ती चाइना से हमारी मुतासर नहीं होगी, और बल्कि चाइनीज तो खुद वहाँ तो करप्शन की सज़ा मौत है। और उन्होंने मेट्रो जो मुल्तान है उसमें तो खुद उन्होंने आइडेंटिफाई किया था कि पाकिस्तान का ये जो प्रोजेक्ट है मुल्तान मेट्रो सिस्टम, इसमें बिलियन ऑफ डॉलर के फ्रॉड हो रहा है। तो मैं ये समझता हूँ कि अच्छाई की जब आप बात करेंगे तो कोई भी मुल्क है आपको इससे नहीं रोकता। सर, लेकिन जो चाइना के साथ हमारे ताल्लुकात हैं, चाइना जिस तरह से इस खिते में हमें सपोर्ट कर रहा है, इंडिया से बचने के लिए हमें चाइना का साथ बहुत ज़रूरी है। तो इससे किसी तरह ये नहीं हो सकता कि अगर हम लोग इंक्वायरीज बिठाएंगे तो हमारे ताल्लुकात मुतासर हो सकते हैं? नहीं, हम तो वो देख रहे, चाइना के साथ तो हम उसका दोस्ती का तो पोर्शन है ही नहीं। हमने तो देखना को एग्जीक्यूशन तो हमने की है ना, उन्होंने तो फंड दे दिया। हमारे हुकाम ने कहा कि हमें फंड चाहिए मेट्रो सिस्टम के लिए, ऑरेंज के लिए, उन्होंने तो करप्शन नहीं की ना। करप्शन तो यहाँ जाके अमल दरामद पे शुरू हुई है, एग्जीक्यूशन पर। हमने तो एग्जीक्यूशन में जो जिम्मेदार हैं, जब महातीर नजीब रज़ाक को हो सकती है तो शहबाज शरीफ को, नवाज शरीफ को या और लोगों को क्यों नहीं सजा हो सकती? और इससे एक बहुत अच्छा दुनिया में इम्पैक्ट जाएगा कि पाकिस्तान सुपरमेसी वो लॉ की तरफ जा रहा है, कानून की बालादस्ती की तरफ जा रहा है। और यहाँ अब 2 या 3 कानून नहीं है, हर एक के लिए एक कानून है, जो करेगा वो भरेगा। सही। तो मतलब आप कहना चाह रहे हैं कि पाकिस्तान को चाइना के साथ मिलकर ये जो करप्शन है इसको आइडेंटिफाई करना चाहिए और इसके ऊपर जो है वो इंक्वायरीज बिठाकर इसको सॉर्ट आउट करना चाहिए, जितने भी करप्शन के मामलात हैं इनको हल करना चाहिए। बिल्कुल ये करना चाहिए, और ये अभी वक्त है। अब जब हम सेकंड फेज शुरू करने के लिए जा रहे हैं, जैसे ML1 है और हमारे जो दूसरे ये प्रोजेक्ट हैं मतलब हाइड्रो के, इसमें कोई शक ही नहीं है कि हमारे ये तीनों प्रोजेक्ट ML1 भी और हाइड्रो पावर प्रोजेक्ट थी पाकिस्तान की ज़रूरियात और प्रायोरिटीज़ के मुताबिक है। क्योंकि हाइडल जो सिस्टम है पावर का, वो दुनिया में इस वक्त सस्टेनेबल भी है, लॉन्ग टर्म भी है और फिजिबल भी है, और फ्यूचर के लिए बेहतर एक ऑप्शन है। इसी तरीके से जो ML1 है रेलवे का सिस्टम, वो हमारा बड़ा मतरूक हो गया सर, 100 साल पहले बना था। अब उसकी रिफाइनिंग की, मॉडर्नाइजेशन की ज़रूरत है। इसमें कोई शक नहीं कि वो हुकूमत पाकिस्तान ने जो हमारी नेसेसिटीज़ हैं, ज़रूरियात हैं और हमारी प्रायोरिटीज़ हैं उनके मुताबिक किया है। और आपका ताल्लुक पीपल्स पार्टी से रहा है, तो आपके दौर में क्यों जो है करप्शन के जो आपकी पार्टी पे बड़े इल्ज़ामात लगते रहते हैं कि पीपल्स पार्टी जो है मतलब आपकी कह लें आपके सरबराहान पर बहुत ज़्यादा करप्शन के चार्जेस हैं, तो फिर आप लोगों ने उस वक्त क्यों नहीं इसके ऊपर बात की कि करप्शन को रोकना चाहिए? नहीं, देखिए उस वक्त बाज़ दफ़ा ये बदकिस्मती आप कह सकते हैं कि उस वक्त एक लड़ाई चल रही थी, भुट्टोइस्ट एंटी भुट्टोइस्ट। तो किसी न किसी तरीके से आप तारीखी तौर पे सब कह लें या किसी भी तरीके से, उस वक्त जो एंटी भुट्टोइस्ट थे उनको इस्टेब्लिशमेंट की हिमायत हासिल थी। उस वक्त जो एंटी भुट्टोइस्ट थे उनको मतलब आप कह सकते हैं कि उनकी हर चीज़, हमाकतों को, जलालतों को, उनकी करप्शन को, उनकी हर चीज़ को किसी न किसी सतह पर, किसी न किसी वजह पर रोका जाता था, ये मतलब एक नज़रअंदाज किया जाता था। उसके मुकाबले में पाकिस्तान पीपल्स पार्टी के जो लोग थे उनको तो किसी ने मतलब है कि उनकी करप्शन को या उनकी मतलब मिसमैनेजमेंट को नज़रअंदाज नहीं किया। हम लोगों ने तो कोड़े भी खाए हैं, जेलों में भी गए हैं, सजाएं भी भुगती हैं। और मैं फिर भी ये समझता हूँ, जब मैं ये कह रहा हूँ कि कोई जब आप कानून की, आइन की और इंसाफ की बालादस्ती के लिए, जमहूरियत की बालादस्ती की बात करते हैं, तो आपको फिर ये फेस नज़रअंदाज करने पड़ेंगे, चेहरे नज़रअंदाज करने पड़ेंगे। और वो कहते हैं ना, जो कानून की जो देवी है वो अंधी होती है। वो इसलिए वो उसका मतलब ये नहीं कि अंधी से मतलब वो बगैर किसी सोच समझ के, अंधी से मतलब होता है कि वो गैर जानबदार जो है अकाउंटेबिलिटी के। पाकिस्तान में अकाउंटेबिलिटी का जो प्रोसेस है, इसमें अभी कुछ कबाहतें अभी मौजूद हैं, क्योंकि अभी सिस्टम में वही लोग बैठे हुए हैं हर सतह पर जो कि पहले थे।
तो इसलिए चलो फिर किसी चलो और सर, मैं program- आपसे मेरा आखिरी सवाल है कि पीपल्स पार्टी इतना अरसा हुकूमत में रही है, ठीक है, और अभी पीटीआई को आए 2 साल हुए हैं, तो पीपल्स पार्टी जो है इनको क्रिटिसाइज कर रही है करप्शन के ऊपर कि जिनसे काम नहीं हो रहा, हमारी इकोनॉमी डुबो दी है। तो जब आप लोग हुकूमत में थे, आप लोगों ने क्यों काम नहीं किया इकोनॉमी को? क्यों नहीं आप लोगों ने इतना स्ट्रॉन्ग किया कि आज हम लोगों को ये सारे इश्यूज जो है इनको फेस ही ना करना पड़ता? देखिए, जहाँ तक पाकिस्तान पीपल्स पार्टी का ताल्लुक है, उसकी इकोनॉमी का, उन्होंने बड़े बड़े मेगा प्रोजेक्ट्स भी किए, सिक्योरिटी के हमने मतलब बड़े स्ट्रॉन्ग और सस्टेनेबल प्रोजेक्ट। आज भी आप मिसाइल सिस्टम है, एटॉमिक एनर्जी के जो प्रोजेक्ट हैं, जो हमारे इलेक्ट्रिक न्यूक्लियर पावर्स प्रोजेक्ट हैं, उसके बाद हमने मतलब के मेगा प्रोजेक्ट किए हैं, और उनमें आज तक कोई ये नहीं कह सकता कि उनमें कोई करप्शन थी ये वो। बाकी रही पाकिस्तान में जब एक सिस्टम है, जब आप अकाउंटेबिलिटी के इदारों को, रेगुलेटर को स्ट्रॉन्ग करेंगे, तो चाहे जो करप्शन करे, जो करेगा वो भरेगा, इसमें क्यों। और आज भी वही होना चाहिए, चाहे नवाज शरीफ हो, नूर मोहम्मद कसूरी हो, शहबाज शरीफ हो, जो भी आसिफ अली जरदारी हो। हाँ, जब वो मतलब है कि पाकिस्तान जब मैं अपनी बात कर रहा हूँ, तो आसिफ जरदारी को तो नजरअंदाज आप नहीं कर सकते ना, कोई भी हो, तो इसलिए जो करे वो भरे। बिल्कुल। नाजरीन, प्रोग्राम का वक्त ख़त्म हुआ जाता है। इंशाल्लाह नेक्स्ट प्रोग्राम में आपसे दोबारा मुलाकात होगी। अब तब तक के लिए इजाज़त दीजिए। अल्लाह हाफ़िज़। खुदा हाफ़िज़। अपने पसंदीदा मौजू पर शोज़ देखने के लिए लाइक और सब्सक्राइब करना ना भूलिएगा और बेल बटन पर क्लिक कीजिएगा।